ये तो धान में अब्बड़ चिनचिनिया भाजी हे, एला कथे चिनचिनिया भाजी। छेवर मानथे हमर धान। तो देवतनी अकन लुए हो खेत ले। भाई, हम तो लुए तो नहीं सकन धान, अब मैं जय जोहार संगवारी हो, मैं आज आहूँ हमर खेत धान लुए बर। ए मुकुंद टेवत हे हंसिया ला जल्दी जल्दी, अउ माँ तको खड़े हेवे अपन हंसिया ल टेवे। अब तुमन टेथो हंसिया ल कि नहीं, कमेंट में जरूर बताहू। त संगवारी हो, मोर हंसिया नहीं चलत रहिस हे, त मुकुंद ह टेइस हे अउ मैं एकेच कर लुए हूँ। अउ पापा चिल्लावत हे, त मैं जावत हूँ अभी धान लुए बर। त वीडियो में बने रहो लास्ट तक। काकर काकर तनी रबी फसल बोथो, धान लुथो, तेला कमेंट में बताहू। अउ तुमन अभी काय काय करत हो, तहू ल बताहू भाई कमेंट में। गर्मी में काय काय करथो? अउ सब धान तो अभी तेंदू पत्ता तोड़ई चलत हे, चार बिनई चलत हे, त तुमन काय काय करत हो, तेला बताहू। अउ हमन तो देखत हो तुमन ह, हमन धान लुअत हन अभी, फिर काली मिसबो अउ धान लुबो। काली अउ आही, के झन आही? काली पाँच झन अउ आही धान लुए बर, हमन आज लुअत हन तीन झन। आज ले दू ठन टेपरी लुबो, आज में दू ठन टेपरी लुबो ठेका। त संगवारी हो, तुंहर धान ठेका लुवई चलथे कि नहीं, तेला बताहू कमेंट में। अउ आज हमन ला मिले हे ठेका लुए के, एला लुबो एक खेत ला, अउ एक एला लुबो, ये दूनों खेत ला ठेका मिलना हे। अउ कैमरामैन तो वीडियो बस बनाथे, लुए नहीं हे, जल्दी जल्दी लू कि कहाथे त। लेकिन हाँ, मुकुंद ह ना सबले ज्यादा हमर मन ले ज्यादा लुथे। मुँह जैसे हंसिया चलथे। जैसने मुँह वैसने हंसिया हे। अभी हमन धान ला लुबो, धान बीड़ा बांधबो काली, धान बीड़ा बांध के ट्रैक्टर में भर के लेगबो, धान इनके मिस के लेगबो का? नहीं, ट्रैक्टर में लेगबो, बियारा में लेगबो, अंगना लेगबो, धान बीड़ा लुलतबो, धान मिसबो, धान ओकर बाद ओला मिस के अंगना में कुढ़ोबो, धान छेवर मानथे हमर धान, हमर धान छेवर मानथे कि नहीं, तेला कमेंट में जरूर बताहू। अउ ना, नारियल या बिस्कुट भी चढ़ाथे ना, धान एक झोला ओला छेवर देथे। छेवर मतलब? छेवर मतलब एक प्रकार के त्योहार असन हरे। छेवर काला देथे मतलब छेवर में? छेवर में धान ला देथे। तब बड़ा कन ऐसे हुंडी असन कुढ़ोही धान ला, जतना मिसारे ततना ला, तहन ओला राख करके ऐसे कलारिन करके गोल घुमाथे। अउ कलारी रखथे जतका पूजा करे सामान ला, तहन ओमा पूजा करथे, नारियल फोड़थे, तहन जे छेवर बिस्कुट नारियल चढ़ा रथे ना, ओला ना एक झोला ना धान देथे। हाँ, वइसने करथे। अउ तुंहर धान करथे कि नहीं, तेला कमेंट में जरूर बताओ। हमन गर्मी में धान लुअत हन, घाम के मारे थरथरा जाथन, देखत पसीना मन माने से चुआवत हे। ये तो धान में अब्बड़ चिनचिनिया भाजी हे, एला कथे चिनचिनिया भाजी। सब्जी बनाथे ना, मस्त लगथे। मस्त लगथे सब्जी ह। पापा बतात रहिस कि एक टुकनी ना ज्यादा निकालही चिनचिनिया भाजी के, काली जवार के बताहे, अउ आज जाबो हमन टोरे बर माँ अउ मैं। अउ चैनल ला सब्सक्राइब करहू जल्दी से जल्दी, अउ बताहू चिनचिनिया भाजी कइसे लागथे, अउ खाथो कि नहीं तेला बताहू, अउ तुंहर धान चिनचिनिया भाजी ला अउ काय काय कथे तेला। आज के बाद मुकुंद कइसे कहाथे, आज के बाद नहीं आव दादा धान लुए ला, एमन घाम में घसीटथे कहाथे। प्यास लागत? प्यास लाग गे दादा, प्यास लागत हे। अरे। पानी पिए ला। दादा, बड़े घाम हे, लटपट में लुवाइस एक ठन खेत ह दादा। कइसे कहे? नान के नीचे ना टेपरी हे। नान कन हे टेपरी, अब बड़ बेर ले धर लिस। हल्का हंस के थक लाग गे, अब मैं जात हूँ पानी पिए ला। त बने रहो हमर वीडियो में। त संगवारी हो, तहु मन इसने मजा लेत हो का पेड़ के नीचे बैठ के ठंडा ठंडा हवा के, कमेंट में जरूर बता। क्या बोल? अब हमन तैयार हो गए फिर अपन सूट में। अब जाहूँ मैं हाँ अभी फिर से शूटिंग करे ला, मतलब धान लुए बर। अभी हमर धान ना नांगर बखर चलत हेवे, अउ तुंहर धान चलत कि नहीं, कमेंट में बताहू। अतना जल्दी नांगर बखर? हाँ, पानी गिरिस ना अभी बीच में, कल परसों गिरिस हे, त अब नांगर में जोतवात हे सब। एक एक बहा जोतवा देबो, त ढेला फूटे रही, तहन दूसरइया बोए पारी में ना एक एक बार अइसने बोबो, अइसे करके। एक एक बहा काला कथे? एक बहा। हाँ। पहली एक घांव जोतथे ना नांगर में, तेला एक बहा कथे, अउ दू बार जोतथे, तेला दो बहा कथे। हाँ, अउ फिर हमन जाथन धान लुए ला। धन तो ये पेड़ हावे त हमर जी बाँच जाथे, अब्बड़ गर्मी हे एलकर हच के, मस्त ठंडा ठंडा हवा चलत हे। अब हमन पानी वानी पी चुके हन, त अब हमन जाबो फिर से धान लुए बर। ये धान ला लुबो। माँ ह कैसन सुते? नींद लागत होला, हवा ज्यादा अच्छा चलत ना एकदम आज। हाँ। खाली के झन आए हे माँ लुवैया? के झन आए लुवैया? पाँच झन आए लुवैया। त हो जाही, काली मिलवा जाही। पेड़ के नीचे कतना ठंडा ठंडा हवा आथे, प्राकृतिक हवा के सुंदर मजा लेवत हन हमन ह। काश अतना अच्छा हवा सब झन ल मिलतिस। अउ इही पेड़ हमर घर में रहतिस ना, त मोर खेत आए के जरूरत नी लागतिस। अतना सुंदर हवा चलत हे, नींद पड़ जाथे, कूलर पंखा के जरूरतेच नी लागे। माँ सुतत का? हाँ, माँ सुतत हे। काय नरियाथे अब्बड़? झिंगरा। एक ठन कीरा हे, वो अब्बड़ नरियाथे। अब मैं खेत आथों ना, त हमेशा चुमड़ी धर के आथों, लेकिन आज धर के नी आहों। जब भी आहूँ ना, नींदेच पड़ जाथे मोर। एक दिन तो खेत ले उलंड गे रहेंव बेड में। काबर नींद पड़ जाथे? ठंडा छइहां हे। ठंडा ठंडा हवा के ना, अतना झिलार हे आमा हा, अतना सुंदर हवा आथे, मस्त लगथे। हाँ। अउ धान लू के कैसे लगत हे? अच्छा लागत हे, लेकिन बहुत ज्यादा गर्मी भी लागत हे। पेड़ के नीचे में बैठे त अच्छा लगत ना? हाँ, पेड़ के नीचे बैठे तो बहुत एकदम सुंदर हवा आथे, ठंडा ठंडा, एकदम अच्छा लगत हे। और साथ में झिंगरा भी नरियावत। हाँ, साथ में झिंगरा भी नरियात हे। बहुत घाम हे भाई, हम तो लुएच नी सकन धान। अब मैं जात हों, अउ जेन जेन हा मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब नी करी हो, ते हा जल्दी से जाकर सब्सक्राइब कर दू, अउ लाइक, शेयर, कमेंट अउ अपन प्यारा प्यारा मया दुलार बनाए रखू। का बोलथे, कतका कन लुए हस? ओतनी अकन लुए हों खेत, एक ठन खेत वैसे, अउ ठेका दे रहिस एक ठन ला, लेकिन पूरा नी कर सकेन, घाम बहुत होगे ना, तेकर सेती नहीं कर सकेन। खेत ला नी लू सके हो ना? नहीं, नहीं सकेन हमन, हाँ, खेत ला। अब हमन जाथन घर, अब मैं लुएच ला नहीं सकों, तो तब नहीं।